राम राम सा। आज मैं थाने बृहस्पतिवार री कहानी हुणाऊं। आ बात है जको जरूर हुणजो। कई है कोई बहनों है, कोई भी बिस्पत लागोड़ो हुवे जन घर में बरकत को होवे नी, घर में कोई भी तरह री परेशानी हो जावे, तो वा महिला आपरे बृहस्पतिवार एकावनो करे, जन उन्हें सब सारी मनोकामना पूरी हो जावे। तो आज मैं थाने एक बात हुणाऊं, तो आप जरूर हुणजो। तो बृहस्पतिवार रा कई है के भाई किन्नी महिलावां रा भाई बिस्पत लागोड़ो होवे जना महिला कोई गाबो लतो नी धोवणो चाहिए, ना कोई गाबो लतो धोवणो नी महिला ने। भाई कोई भी नारी है तो नारी ने माथो गाबो नी धोवणो, तो उन्हें आदमियों ने है जको बाल दाढ़ी है नी करावणी चाहिए। कोई भी आपरे गायों भैंयों वे घर में तो उनरे खूंटा बीजा पर नी बोरना चाहिए। क्यों बृहस्पतिवार भाई अब खूंटो दूजो बोरो तो भाई विष्णु भगवान है जको नाराज हो जावे। अपर माथे नाराज हो जावे जन अपर कई है घर में धन संपत्ति कोई भी तरह री अपर घर में कोई परेशानी आ जावे। तो आज मैं थाने एकावनो राखो जणो आप बृहस्पतिवार री कहानी आप जरूर हुणजो। तो मैं थाने आज वीडियो रे माध्यम से मैं थाने एक कहानी हुणान बताऊं। तो एक गांव में ठाकर अन ठाकरानी रेवता। तो उन ठाकर रे कई है के बारे के मैं जाऊं बारे, ठाकर कहो के भाई ठाकरानी जी मैं तो जाऊं के बारे मजूरी माथे। उन ठाकर रे छोटी बहन होती के थे नणंद भुजायो घरे के घर री ध्यान राखजो थे के घरे ही रहजो। तो वो कई है के दो रोटी रो आटो है जको ठाकर रे घरे बसियो। तन ठाकर कहो भाई अब हम घरे में दो रोटी रो आटो बसियो। अन हमें तो अपर गांव रा आपने कोई उधर वेसणी दे कोनी। तो हूँ यो करूँ बारे विदेश जातो रहूँ मजूरी माथे। अन थे है जको नणंद भुजायो थारे वेजोड़ो धंधो करजो अन घर री निगे राखजो के। तो वा यो करन ठाकर तो आपरे गया परा मजूरी माथे विदेशां। अन वा ठाकरानी ने ठाकरानी वा नणद है जको दोई वा नणद भुजाई आपरे घर रो काम काज करे ने धन भीतरी करे ने आपरे पानी लावण जावे। पानी लावण जावे तो उठे चार सैया बैठी बात करे। विष्णु भगवान रो एकावनो करियोड़ो अन वे बात करे। बात करे ने आपरे बे या घड़ो नीचो मेलन के बाई थे केड़ी बातों करो, कई वे बात करियो, कई नी वे के। तो के बाई के मैं तो के करो विष्णु भगवान रो भाई एकावनो करियोड़ो है, जके मैं तो हुणो कहानी अन बात केवो के। तो के बाई थे बात केवो जन के मने हुणाओ कनी बात करने हूँ कई हुए। के बात करने हूँ हेंग हुए के, हेंग के लीला विष्णु भगवान खने ज है के, विष्णु भगवान री लीला अपरंपार है। तो विष्णु भगवान आप एकावनो करो, जन आप लक्ष्मी जी अपर माथे प्रसन्न हुए, राजी हुए के भाई मारे पति देव री इति के यो राखे दुनिया के। तो भाई विष्णु भगवान रो मैं तो एकावनो करतो के मैं ही के एकावनो राखो के मने ही के थे के बात कह देवो के, के हाँ मैं कह देवो के। तो वे आपरे यूं करते करते घड़ो लेन आपरे घर गई परी, घड़ो लेन घर गई परी, बैठती आपरे 7-8 दिन बिस्पत आयो पासो, बिस्पत आयो उनके वे आपरे बृहस्पतिवार रो एकावनो करियो, बृहस्पतिवार रो एकावनो करियो, एकावनो करन आपरे घर में होतो जेड़ो ही आपरे पूजा पाठ करी विष्णु भगवान री, पूजा पाठ करी ने आपरे ठाकर आ जावे, ठाकर रे तो घोड़ो होतो, घोड़े रे दाल लायड़ी होती, तो वा दाल ले ली, गुड़ मंगा दियो, अन विष्णु भगवान री आपरे पूजा कर दी, आरती कर दी, अन आपरे एकावनो खोल दियो। यो करते कर दूजो बिस्पत भले आयो, उनके भले वे आप नणंद भुजाई एकावनो करियो। तो विष्णु भगवान है जको एक बूढ़ो साधु है जको रूप करन आयो, बामण बणन आयो बूढ़ो, बामण बणन आयो उनके वो उन्हें ठाकरानी रे घर ज गयो, ठाकरानी रे घर गयो उनके भाई घर कुण है के बा नणद बाहर निकली घर तो के मैं ही जाऊं महाराज के। तो के बाया मने भूख लागी जको के मने के रोटी दे के रोटी जिमा के। तो उन टेम हुई आपरे एकावने री तैयारियों करती जका आपरे खाना पीना आपरे दो रोटी होती, तो ये आटो होतो दो रोटी रो, तो दो रोटी बना दी। बना दी जन भाई कहो भाई ठाकरानी कहो के भाई यूं करो भाई सा के आ दो रोटी है जको महाराज ने जिमा दो के आपा पानी पीन हू जाओ के कोई है के। तो वा काई कोनी वा दो रोटी होती जको वा बाई सा ले जा परी ना आपरे महाराज ने जिमा दी। महाराज ने जिमा दी, महाराज है जको भाई रोवण ढूका जा, भाई रोते महाराज कहो के बाया मैं तुम्हारे जीम लियो, जूठ लियो, हूँ तो मैं के जाऊँ, अन थे जको के थारी रसोई संभालो के। तो वे मन में जाणे के भाई रसोई संभालो कीकर, रसोई में दो रोटी ही, दो रोटी महाराज ने जिमा दी, हमें रसोई में जान कोई ले पाणी पीन हू जाऊं के कई कोनी के। तो ही वा बाईसा कह्यो के भाई नहीं के भाभीसा हूँ जाऊं के रसोई में के देखन आऊं के, तो कोई कुत्तो मीनो बड़ जाला। तो वा रसोई में बड़ी के रसोई में अनेक प्रकार रो भोजन बणियोड़ो मांय तैयार होयोड़ो। तो वे आप नणद भुजाई आप खुशी खुशी हाकरो जीम जूठ एकावणा दूजा खोल, अन पछे कहे महाराज थे जावो मती, आज का थे भळे रह जावो। तो वे मन में यूं ही होचे के भाई आज का महाराज भळे रह जावे तो आपां के सुबह एड़ो एड़ो भोजन भळे मिले के महाराज तो के कोई जादूगर है जको आपां ने के भोजन हासो दियो के। तो महाराज ने रोक दिया, रोक दिया। सुबह भळे आपरे वो होतो जको आप भोजन दूजो जीमन महाराज जावण ढूका के महाराज ने रोक्या के महाराज आज जावो मती के। तो भाई महाराज कहे भाई हूँ तो हमें जाऊँ, हाँ, थारे कोई अन्न धन री कमी आवे कोनी। हाँ, एक मने के लान दो, साबळ लान दो, जको के थारे के गां रे के खूंटो खोदूं, गां बांध दूं, टोगड़ी बांध दूं थारे खूंटे माथे। हाँ, ओ के घड़ो है, जको के होने री मोहरों है, मांय जको मांय रख दे आले रे मांय बाया के, जको थारे पीढ़ियों रे मांय ओ धन थारे निटे कोनी। हाँ, हूँ तो के जाऊं के, वा यूं के न महाराज तो आपरे बो घड़ो दे परो गां खूंटे माथे बांध न आपरे घर गी परा। पासा विष्णु भगवान तो आपरे ठये माथे गी परा। गी परा न के वा यूं करते करते उमर तो भाई घर में घणी होयो, नणद भुजाई आपरे एकावणो करियो विष्णु भगवान रो, जब घर में घणी माया बीजी घणी हुई, घणी हुई वा यूं करन वा ठाकर है जको वा ठाकर सा गेड़ो था बारे विदेशो जको रात रो हुतो हुतो न हपनो आयो। लेण देण करण आला करी, सब कुछ करण आला करी, तू अठे क्यों बैठो के घर जा थारे के। तो वा भाई ठाकर हवार उठ्यो न के भाई हूँ तो मारे घर जाऊं के मारे टाबर कठे ही है, लुगायों कठे ही है, पछे जाऊं घरे के। तो वा आपरे ठाकर आप घर आया, घर आया न के वा घर आवे जो ही ठाकर है तो वो घर है जको चमाचम करे भाई। तो भाई ठाकर विचार करियो के भाई मारे घर में तो मैं की देखी कोनी, दो रोटी रो आटो छोड़ गयो, अन मारे घर तो के हीरो हूँ पन्नो हूँ चमाचम करे, आ काई बात है के। तो घर में जान ठकराणी ने बायण ने बुलाया के भाई आपां रे घर री आ काई के बात हुई के मैं तो दो रोटी रो आटो छोड़न गयो अन के घर में के घणो ही घणो धन होयो के इतो कठूं आयो के। तो उण भाई ठकराणी कहे भाई यार चार सहेलियों बात करती के नाडी री पाल माथे बैठी थी, मैं तो पाणी ने गी न बे बातों करती थी, मैं ही बात कही के विष्णु भगवान री पूजा करी के विष्णु भगवान तूठा मने तो के जण के आपां रे घर में अन्न धन घणी होया के। तो भाई वा ठाकर के वा भाई हमें के आई बिस्बत, आई बिस्बत मैं एकावणो करूं। अन गांव में जान डिंडोरो पिटवायो के भाई हेंगो ही है जग संसार में बिस्बत वारो एकावणो करो। अन विष्णु भगवान री पूजा करो के सब के, जको के आपरी मनोकामना पूरी करी के। तो भाई वा आपरे वा बेन न वा ठकराणी न ठाकर ऐश मौज करिया। अन पछे आपरे बेन ने जको के भाई हमें बेन ने पनान के घर मेल दो के। तो वा आपरे बेन ने आप राजो बाजो रिश्तो करन आपरे पना पोता ने मेल दी घरे। पना पोता ने घर मेल दी न वा 10-15 दिन होया न के भाई उण भाई कह्यो के हुणे के हूँ जाऊं जको के बेन हूँ मिलन आऊं के 10-15 दिन होया के बेन ने मेली ने पाछा कोई गई कोनी के, जको हूँ जाऊं बेन हूँ मिलन ने के। तो भाई भुजाई कह्यो के भली जाओ परा के बेन हूँ के मिलन आओ रा के बाई जी कदी गया के। तो वो आपरे बेन हूँ मिलने जावे तो रस्ते में जावे न के हळियो है जको हळ बावे, हळियो हळ बावे न के उने काई है बिस्वतवार रो एकावणो करियोड़ो ठाकर रे। तो उण हळिये कह्यो के है के बेतियोण कुण है के पाणी पीतो जा के। तो के हूँ फलाणो फलाणो गांव रो ठाकर हूँ के मारे बिस्वतवार रो एकावणो करियोड़ो जको हूँ के कहाणी हुणियो नी भाई बात नी केऊं जड़े के मैं के पाणी बीजा की नी करूं के। तो वा के पाणी वो हळियो कह्यो के भाई मने तो कोई टेम नी के केड़ा एकावणा करे, टोटका केड़ा करे के मने तो को समझ में आवे नी के भली पिए तो पीन के जाओ ठाकर सा पाछा भली के। तो वा उठू बह गयो। तो उठू आपरे वो ठाकर तो आप रवानो हो गयो, धके गयो ने एक हळियो भळे दूजे तीजे खेत गयो ने के भळे हळियो हळ बावे के उने उण कह्यो के ठाकर साहब के आप के कियो गांव है कठा रा हो के अन आओ बेन के पाणी पी लो थोड़ो के। तो भाई वो हेठो बह गयो उण कने, हेठो बैठो जण वो ही कन बह गयो के भाई हूँ पाणी तो हूँ पीऊँ कोनी, हेठो हूँ बह गयो। तू है जको के मारी बात रो होकारो देवे, विष्णु भगवान रो मारे एकावणो करियोड़ो है, विष्णु भगवान री कथा हुणतो वे तो मैं पाणी पी लेऊं। तो उण बावड़े कह्यो के मैं होकारो दे देऊं के। तो वा उण आप ठाकर बात कही, उण आपरे होकारो दियो। होकारो दियो, तो के भाई उने तो बढ़िया बेल उग्यो, बेल होने रो उग्यो, बढ़िया होने री खुरली ने बढ़िया हीरा पन्ना उगा, उने तो के जाव रे मांय एकदम हरियाली परंड होगी। अन उने है जको होकारो नी दियो, जके जको कई कोनी सीधो मोळो धान उग्यो। अन वो बैल तो जको ही बैल एक मर गयो अन वा हळ टूट गयो, ने तो की नुकसान ही नुकसान होयो। के भाई ऊ तो आपरे ठाकर आ बात केन आपरे बेन रे रवानो हो गयो। अन दूजोड़ो हळ आळो आयो के भाई थारे के खेत में इता के यो हरियाली परंड होगी, अन थारे के हळ अन के हेंग होने रा कीकर होया? के म्हारे तो के काई ठा किणी काई जादू करियो जको के म्हारे तो हळ ही टूट गयो अन बैल ही मर गयो, अन म्हारे तो के खेत में के धान ही पूरो उगो कोनी जको के म्हारे थे काई कर दियो के? वो के मैं तो म्हारे काई को करियो नी, वो ठाकर आयो जब उने के बिस्पतवार एकावणो होतो, तो मैं तो उने बात रो होकारो दियो हेठो बेन, जको के मने तो म्हारे विष्णु भगवान तूठा के, तू होकारो दियो कोनी जण के थारे के भाई बैल ही मरियो और विष्णु भगवान री किरपा हूँ के म्हारे तो घणी घणी होगो, अन थारे तो के कीं है कोनी के विष्णु भगवान रूठिया थने तो के। भाई यो करना ऊ भाई आपरे बेन रे रवानो हो गयो, बेन रे गयो अन के भाई बेन है जको धके आप रोटी दूजी जीम ली, जीम ली अन के वा भाई जान बैठो अन के वा हाथ फेरान चा पाणी करिया के लो भाई के रोटी जीम लो के। तो के बेन के म्हारे के है बिस्पतवार रो एकावणो, थने ठा ईज है मैं एकावणो करूं के, देखो हूँ एकावणो बात हुणियो टाळ के हूँ के रोटी जीमूं कोनी के। तो बेन के ए लो भाई के मैं तो रोटी जीम ली के, जको हमें थारी बात रो होकारो कुण देई के। तो भाई वा अठी अठी पूछो है के भाई मैं ही जीम ली, मैं ही जीम ली। तो भाई किणी कह्यो के भाई एक गांव रे हेड़े के एक डोकरी है, जको उने के बेटो है जको बीमार है, आज 10 दिन होया ताव चढ़े, तो वा डोकरी के काई जीमियो कोनी, जको उण डोकरी ने के बुलाओ, जको वा होकारो दे देई के। तो भाई वा गया उण डोकरी खने, उण डोकरी ने कहे के मासा, म्हारे के भाई रे के 12 बरसां हूँ म्हारो भाई आयो, म्हारे भाई रे रोटी जीमणी, होकारो दियो टाळ के भाई बात हुणियो टाळ न कोई होकारो नी देवे तो म्हारो भाई रोटी जीमे कोनी। तो म्हारे भाई रे के बात रो होकारो दो थे के। तो डोकरी के बेटा, हूँ ही बैठी छूं, निकमी म्हारे तो के बेटे रे होरा ही कोनी। जको के हूँ बैठी छूं के होकारो देऊं के एक छोड़ 10 बार देऊं के। तो आपरे भाई आ बात कही जणा आपरे होकारो दे दियो, डोकरी होकारो थोड़ो आधी बात कही न के वा बेटो आळ मोड़ बैठो होयो। के पूरी बात पूरी हुई न के बेटो कह्यो के माँ के वे जी कोई रोटी लेन आ, मने भूख लागी के। तो वा आपरे बेटो रोटी जीमण ढूको अन हरदा होगी एकदम। तो बाप जी विष्णु भगवान इण डोकरी ने तूठा, जण सकल ने तूठे, अन उने हळिये ने रूठा जण किणी नी रूठे। अन आ सा म्हारी बिस्पतवार री बात होती, अन आ बिस्पतवार री बात म्हारी आप जरूर हुणजो, अन लाइक करन शेयर करजो, सब्सक्राइब करन एक कमेंट, छोटो सो कमेंट आप जरूर करजो, केड़ी थने बात लागे, अन कोई भी कमी हुवे तो ही मने कमेंट लिखन बता देजो। तो सा राम राम।